जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है हमारे चैनल में फिर से एक बार सिदार ब्लॉग्स में। और आज पूरा हमार टीम के पूरा प्लानिंग रहिस हे तीसरा सोमवार में हमन जो है बोलबम जाबो करके। और आगे हन आज हमन रेलवे स्टेशन रायगढ़ के। और आवा चल के हमन पूरा साथी मन ला मिलाना चाहत हूँ और बताना चाहत हूँ। तुमन देखा था कि ओकर ले पहले और उनके ला गोबरधाम जाने से पहले हमन शर्मा भोजनालय में भात खाबो, स्पेशल थाली 120 रुपया, चार रोटी, एक पूरी और बट्टी और एक प्लेट चावल खाबो तो हाँ निकलबो एकदम से तन ले रेलवे स्टेशन जाके रेलगाड़ी में बैठ के रूरकेला। बोल बम। बोल बम। तो संगवारी हो, देखत हा किस प्रकार से हमर दोस्त यार मन जो है एंजॉय करत हन। और ये दे हमर विजय भाई अपना परिचय दें, कहाँ से आए हैं? तो संगवारी हो, मैं बताना चाहता हूँ यार, हमर छोटे भाई है विजय, उड़ीसा के बॉर्डर क्षेत्र ले आथे यार, हमर रायगढ़ के। ते ये दे संगवारी हो, हमर चावल रोटी सब्जी आगे है। चावल, अचार दो, पापड़ दो। रोटी नहीं खाते। तो ये दे संगवारी हो, देख सकत हा, दार है, लौकी है, मिक्स वेज है, चटनी है और प्याज है। तो भांचा, बड़ दिन बाद तो दिखाई दे हा, कछु हमर संगवारी मन ला बोलना चाहत? हाँ, काबर कि हम आज सब मिलके बोलबम जात हन। हाँ, आप मन ला आगे के एंजॉय मन ला बतात जाबो। ठीक, ठीक। तो चला, बने रहा, बने रहा वीडियो में, है ना? अभी तंतन ले, तंतन ले खाए है और नी मिठाई कहत है और पनीर बढ़िया लगे। पनीर बढ़िया रहिसे और खा पी के हमन निकलत हन बाबा के दर्शन करे बर। तो ऐसे ही मजा करत आप मन ला लेके चलबो। हाँ। और चला, हमर ट्रेन आत हे और वीडियो में बने रहो, देखत रहो, मजा। जय जोहार। डीजे एनके। हमला साइड छोड़ा रे, हमन तो कांवर वाला। आगू ले खसक जावा रे, हमन तो बाबा के चेला। हमला साइड छोड़ा रे, हमन तो कांवर वाला। आगू ले खसक जावा रे, हमन तो बाबा के चेला। सावन महीना दिन सोमवार जावत हन हमन शिव दरबार। निकरे हन शुभ के बेला। हमन तो संगवारी हो, अभी एक ठी बात हमन ला याद दिलाइसे हमर खेमलाल भाई कि अतना देर पहले जब हमन स्टेशन में बैठे रहेन, त एक दूसरे से बातचीत करत रहेन, कोई मोबाइल यूज़ नहीं करत रहेन, बातचीत बढ़त रहिस, कितना अच्छा लगत रहिस। अब जैसे ही हमन ट्रेन में बैठे हन और बैठे के बाद जो है सब अपन अपन जगह में बैठे के बाद अपन अपन मोबाइल ला निकाले हैं, सब अपन अपन काम करत हैं, यानी कुछ कुछ देखत हैं मोबाइल में, तो सब अभी एकदम चुपचाप शांत हो गए हैं। लेकिन वो माहौल जो रहिस, कभी हंसी मजाक रहिस हे और मोबाइल के आए में जो है आदमी से दूरी बन गई है। तो हर समय मोबाइल में मत भिड़े रहिए और मोबाइल के इस्तेमाल जो सही समय में करा, एकदम ज़्यादा रूप में भी मत करा। दोस्त यार हैं तो दोस्त यार से उनसे भी बहुत जल्दी है ना, ये अनुभव रहता है। बहुत बढ़िया। और चला संगवारी हो, अभी जो है हमन ट्रेन बैठ गए हैं और स्लीपर में ऊपर में बैठे हैं, नीचे काफ़ी भीड़ भाड़ है, तो ऊपर वीडियो लेना थोड़ा सा इम्पॉसिबल है। बने रहा वीडियो में और आगे चल के हमन डायरेक्ट वहीं के आप मन ला दर्शन करवाबो। बोलो, बोलो, बोल बम, बोल बम। देखत हा, कितना अच्छा प्रस्तुति देत हे हमर बोलबम के कांवड़िया मन, और ऐसे ही एंजॉयमेंट देखत रहिहा, और भी आगे गाना बजही और आप मन के मनोरंजन करही। बोल बम, बोल बम। दोस्तों, आप देख रहे हैं ये ट्रेन और ये रूट, हम लोग जा रहे हैं बोल बम पानपोस, जो राउरकेला में आता है। हम लोग जा रहे हैं बाबा के दर्शन करने बोल बम। तो ये क्या है, ट्रेन बार बार, जो लोकल टाटा नगर इतवारी पैसेंजर है, वो बार बार रुक जा रही है। तो इसमें हम लोग को पीने के लिए पानी वगैरह कुछ भी व्यवस्था नहीं है, तो काफ़ी ज़्यादा दिक्कतों का सामना करना भी पड़ रहा है। और हम बोतल खरीद खरीद के, ये देखिए, पकड़ के चल रहे हैं, ताकि हम अपने पानी अच्छे से पी सकें, अपना सेहत का भी ख्याल रखें और अपना दर्शन भी हो जाए। तो देखिए किस तरह से ये ट्रेन का सिग्नल जो है अभी रेड है, जब ग्रीन होगा ये सिग्नल, उसके बाद हमारी ट्रेन चल पड़ेगी और हमारी दर्शन, हमारा यात्रा जो है पूरा होगा। କେନ୍ତା ବୋ, କେନ୍ତା ଲାଗୁଛେ? ଭଲ୍ ଲାଗୁଛେ। ତୁମର ପହଲି ଟୁର୍ ଅଛେ ବୋଲବମ୍ କେ, ତୁମେ କେନ୍ତା ଫିଲ୍ କରୁଛ? ଆମେ ବହୁତ କଷ୍ଟ ଫିଲ୍ କରୁଛୁ। ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆମେ ଓଡ଼ିଶାର ଟୁର୍ କରୁଛୁ। ଏଇଟା ବୋଲବମ୍ ବାଲା। ପାନପୋଷ ନୁ ପାନି ନେମା, ମନ୍ଦିର ନୁ ଢଲାମା। ଆଉ ବହୁତ ଏନ୍ଜୟ କରୁଛୁ ଆମେ, ଆମର ଗ୍ରୁପ୍ ଆଉ ମୁଇଁ, ମାମା और ଭୈୟା, ଆଉ ବହୁତ ଜଣ ଅଛୁ ଆମେ। ତ ତୁମେ କେତେ ଟାଇମ୍ ଥିଲା ଯୋ ଏ ସଫର କରୁଛନ୍? ଆମେ କରିବନ 2 ବଜେ ନୁ ଚଢୁଛୁ। 2 ବଜଲେ ନା? ହଁ। 2 ବଜେ ନୁ ଚଢୁଛୁ ଆଉ ଆମେ ବହୁତ ଟାଇମ୍ ହେଇଗଲାନ, ଏଛେନ୍ କେବେ ପହଞ୍ଚମା, କେବେ ପହଞ୍ଚମା, ମନଟା ଲାଗୁଛେ, ହଁ। ଦୁକୁର କୁଚୁର, ଦୁକୁର କୁଚୁର କରୁଛେ। କେନ୍ତା ହେବା ଯୋ ତୁମର ଯାତ୍ରା କେ? ହଁ, ଯାତ୍ରା ତ ମସ୍ତ ଯିବା ଯେନ୍ତା ଲାଗୁଛେ। ହଁ। ତୁମର ସ୍ମାଇଲ୍ କେ ଦେଖିକରି ମତେ ଲାଗୁଛେ କି ତୁମେ ଏକଦମ ଭଲ୍ ଅଛେ, ଯେ ଯାତ୍ରା କେ କରୁଛନ୍। 30 କିଲୋମିଟର ଆମେ पैदल ଚଲମା। हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद ଯେ ତୁମେ ଯୋ ଏ ଯାତ୍ରା କେ ହିସ୍ସା ବନୁଛନ୍। ହଁ। और ମୁଇଁ ଆଶା ହେ କି ତୁମର ଲାଗି ଆଶା କରୁଛନ୍ କି ତୁମର ସବୁ ମନୋକାମନା ଯୋ ହେ ପୂର୍ଣ୍ଣ କରବୋ ବାବା ଭୋଲେନାଥ। ହଁ। ତ जी, जी। ଆଉ ଆମେ ମାନେ ବହୁତ ଏନ୍ଜୟ କର୍ମା, ବାକି आप ମାନକୁ ଆଗେର ଟୁର୍‌ର ଏନ୍ଜୟମେଣ୍ଟ କେ ବତାମା। ଧନ୍ୟବାଦ। ଧନ୍ୟବାଦ। मामा। कौन में? हाथ में। कौन में? चला, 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 चला। देखा, जस्ट अभी उतरे हैं ट्रेन से और ट्रेन जो है पटरी में। जतकी बाल दिखत हे, ओतकी बाल भी चल दिन ना। हाँ। वो जो देखो, कहाँ कहाँ दूर ले दिखत हे लाइट। लाइट से पता चल जा रही कतक भीड़ है जो आप मन ला। बोल बम का नारा है। वो अभी सब एनर्जी अभी लॉस हो गई से। बोल बम। बोल बम। आप मन ला देख के पता चल जा रही कि यहाँ के भीड़ कतक होत रही और नज़ारा भी बहुत सुंदर लगत हे। जहाँ भी देखो भगवा भगवा, उधर भी उत्ता है, इधर भी उत्ता है, पूरा माहौल जमा के रखे हैं। हमर मामा जी से मिला। आप मन के फिर से एक बार स्वागत है हमर चैनल सिद्धार्थ ब्लॉग में। और हमन जो है नदिया के किनारे पहुंच गए हैं और देखा सब जो श्रद्धालुगण कितना ये ट्रेन से उतरत हे। और एकर बाद जो है हमन गंगा स्नान करबो, ओकर बाद जल धर के जो है बाबा ला चढ़ाए बर आगे निकलबो। तो वीडियो में बने रहा और लगे रहा। बोलो बोल बम। बोल बम।